आप मन वो समय के डायरेक्शन करत हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, जेन समय छत्तीसगढ़ में पिक्चर रिलीज नहीं होवन देत रहिस, का सही बात है? शशि वर्मा हमारे साथ है, जो एक पहली पिक्चर आप मन के डेब्यू पिक्चर है शायद, लगथे। लेडीज मन के जैसे ही मुंह खुलथे और कुछ बातचीत निकलथे ना, तो मोर किरदार ह इरिटेट हो जाथे। रियल लाइफ में वैसे नहीं हवं भैया, बहुत रिस्पेक्टफुल हवं मैं हा लेडीज मन बर। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बैक टू बैक पिक्चर आथे संगवारी हो, आप मन ला डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर मन से बातचीत भी कराथन, पिक्चर के बारे में बताथन। अभी एक पिक्चर आवत हे 14 अगस्त के, मया के जादू चल गे। किस तरीका के स्टोरी पर आधारित रही पिक्चर हा और ये किरदार ला आप मन कैसे चुने? 14 अगस्त बहुत नजदीक है और सब जन ला बोलत हौं 14 अगस्त के आओ पिक्चर देखो, काबर के जो यूट्यूब में गाना या ट्रेलर आए, वो छोटी छोटी चीजें रहिथे, पूरा पिक्चर देख के जो बताही ना अच्छा अउ बुरा, तब एक्चुअली समझ में आथे। दर्शक भगवान है, है ना? तो जो पूरा पिक्चर देखही तब समझ में आही। लक्षित और शशि के जो मैं कास्टिंग करे हौं, जतना कास्टिंग है, सिर्फ मेन लीड से थोड़ी पिक्चर चलथे। बहुत अकन कलाकार है एमे, उर्वशी है, उपासना है, लीना ठाकुर है, साक्षी है, मोहन है, संतोष है, छोटे बड़े सब कलाकार मिल के एक पिक्चर बनथे। सिर्फ लक्षित और शशि के वजह से थोड़ी पिक्चर चल जाही, पूरा कंप्लीट टीम वर्क। अच्छा। तो जब पिक्चर अच्छी रही तब चलही। हमन सुने हैं कि आप मन वो समय के डायरेक्शन करत हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, जेन समय छत्तीसगढ़ में पिक्चर रिलीज नहीं होवन देत रहिस, का सही बात है? ये बात मैं नहीं, ऐसे नहीं बोल सकूँ। ये बात सही है, लेकिन कि वो दौर थोड़ा खराब रहिस हे 2008 के, तो मैं छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं लगात रहिस हे थिएटर वाला मन। मोरेच पिक्चर आज जो प्रभात टाकीज में लगत हे, प्रभात टाकीज में नहीं लगे रहिस हे, और रायपुर के एक अमरदीप सिनेमा रहिस हे, जेमा एडल्ट पिक्चर लगत रहिस हे। अच्छा। तीजा के लुगरा जैसे पारिवारिक पिक्चर ला वो एडल्ट सिनेमा मिले रहिस हे वो थिएटर में, तो वो इतना बेकार दौर रहिस हे कि डिस्ट्रीब्यूटर नहीं मिलत रहिस हे छत्तीसगढ़ी पिक्चर में। तो वैसे दौर में मैं तीजा के लुगरा बनाए हूँ। पूरा वर्ल्ड के एक रिकॉर्ड है वो, देखे जाए त कि जो लैंग्वेज में पिक्चर बनही, पहले वही लैंग्वेज में रिलीज होही ना। गुजराती पिक्चर गुजरात में होही, छत्तीसगढ़ी पिक्चर छत्तीसगढ़ में। लेकिन ये तीजा के लुगरा वर्ल्ड रिकॉर्ड है कि छत्तीसगढ़ी पिक्चर जब यहाँ एक भी थिएटर नहीं मिली, सब थिएटर वाला मन मना कर दिए, डिस्ट्रीब्यूटर वो टाइम के मना कर दिए, तो हमन नागपुर में पहले रिलीज कर देन। तो लकी भाई डिस्ट्रीब्यूटर है वो पिक्चर के, वो बोलत रहे, "यार पागल हो गए विजय भाई आप।" क्यों? तो बोले, "नागपुर रिलीज कर रहे हो, अगर वहां कुछ उल्टा सीधा हुआ तो इधर एक भी नहीं मिलेगा। वैसे भी तो कोई नहीं दे रहा है थिएटर, कोई नहीं दे रहा था थिएटर।" तो हम लोग नागपुर में लगाएन। और नागपुर में लगिस हे वो टाइम में जब रब ने बना दी जोड़ी पिक्चर चलत रहिस हे शाहरुख खान के, और गजनी आने वाला रहिस हे, वो डेट मैं कभी नहीं भुलाऊं। 12 दिसंबर के पिक्चर रिलीज होइस हे रब ने बना दी जोड़ी, 19 दिसंबर के तीजा के लुगरा और 25 दिसंबर के आने वाला रहिस हे गजनी। तो दोनों खान के बीच में करण खान, मतलब मोर तीजा के लुगरा फंसे रहिस हे। अच्छा। और इत्तेफाक है कि तीनों के तीनों 50 दिन चलिस हे। तो बहुत बड़े बात है, ये बताए नहीं यहाँ के, आप मन बताए करो ये बात ला कि वो तीनों पिक्चर नागपुर में 50 दिन चलिस हे और तब जाके एती हमन ला थिएटर मिलिस हे। फिर एक साथ 14-15 थिएटर ओपन होइस हे, नहीं तो छत्तीसगढ़ में हमन ला थिएटर ही नहीं मिलत तीजा के लुगरा। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत पुराना डायरेक्टर है सर मन, और छत्तीसगढ़ी सिनेमा जगत ला आगे बढ़ाए बर योगदान देवत, अभी भी देवत हवय। छत्तीसगढ़ी भाषा ला, वो समय में पिक्चर शूटिंग करे में ज्यादा मजा आवत रहिस कि अभी शूटिंग करे में ज्यादा मजा चल? देखो, काम है तो काम तो काम होथे। वो टाइम भी उतना एंजॉय के साथ, उतना शिद्दत के साथ, उतना लगन के साथ काम करत रहे। अच्छा। और जीवन भर उतना लगन के साथ काम करूँ मैं। वो मजा वाली बातें नहीं, काम है मोर, तो मैं मजा कैसे ले सकत हूँ? मतलब उस समय के जो एक्टर मन कैसे रहिन, अभी के समय के एक्टर मन कैसे, पहली का रहिन, ज्यादा ट्रेन होता रहिन एक्टर मन, अब के एक्टर मन रीटेक लेवे बार बार ऐसे करते हैं, तो काय कुछ चुनौती आथे आप मन जब शूटिंग नहीं, वो जो अंतर है ना, दो अंतर आए हैं। 2008 के समय रील के दौर नहीं रहिस हे, और ओकर पहली सेलुलाइट के जमाना रहिस हे। सेलुलाइट माहित है, मालूम है? मालूम है? रील वाला। तो मैं, और एजुकेशन जो है ना, वो सेलुलाइट के होए रहिस हे। तो सेलुलाइट मतलब एक रील के डब्बा जो रहिथे ना, वो रहिथे 900 फीट के, और 4.5 मिनट में वो रील के डब्बा खत्म हो जाथे। 11-12 हजार के वो टाइम आत रहिस हे। तो अगर कोई आर्टिस्ट एक या दो रीटेक दे दिस, तो डब्बा गए। अच्छा। और फिर डिजिटल आ गए ना, तो डिजिटल में तब 10 रीटेक भी हो जाए तो उतना टेंशन नहीं रहा है। फिर भी अच्छा आर्टिस्ट से रीटेक नहीं होय, जो वेल ट्रेन आर्टिस्ट रहिथे। मैं करण खान के साथ तीन पिक्चर करे हूँ, तीजा के लुगरा 1, तीजा के लुगरा 2, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। वो वेल ट्रेन आर्टिस्ट है। उसने लक्षित घलो वेल ट्रेन आर्टिस्ट है, बहुत बढ़िया आर्टिस्ट है, और भी बहुत अच्छा अच्छा आर्टिस्ट है हमारे छत्तीसगढ़ में। मैं जेकर साथ काम करे ओकर मैं बात करत हूँ। अच्छा, मया के जादू चल गे पिक्चर के बाद और कुछ तैयारी करत हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री? तीजा के लुगरा 3। अच्छा, अनाउंसमेंट करत हो? अनाउंसमेंट नहीं, वो मैं करूँ। अच्छा, ते पूछे हस तो बता दो, आने वाला समय में ऐसे कहा था। तीजा के लुगरा 3। और वैसे ये पिक्चर के एंड में मया के जादू चल गे पार्ट 2 की जगह भी छोड़े होंगे। अच्छा। अब ये पिक्चर ला अगर तब पता चली। ये पिक्चर ला अगर दर्शक मन मया दुलार दे दिस तो पहले एकर पार्ट 2 बनाहूँ। अच्छा। तुरंत में, और ओकर बाद ओला बनाहूँ। चला संगवारी हो, मया के जादू तो चलही कि नहीं चलही तो छत्तीसगढ़ के दर्शक मन बताहा। मया के जादू तो 14 अगस्त तक बाद पता चल जाए कतेक चलत, लेकिन लक्षित झा जी के जो जादू है चलत छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में, काबर बैक टू बैक पिक्चर आवत है तो मतलब एकर जादू चलबे करत भैया, रुकत नहीं है। जनता मन के मया दुलार है, जनता कैसे लगथे सर, बैक टू बैक पिक्चर जब आथे छत्तीसगढ़ के जनता मन इतना अपना मया दुलार देथे ना? पूरा मैं एकर क्रेडिट जनता मन ला दूहूँ, जनता मन के आशीर्वाद बोलहूँ मैं सीधा सीधा, जनता मन के आशीर्वाद और ओखर आशीर्वाद मैं बोलहूँ ये चीज ला। मतलब अगर इशारा में बिना शब्द बोले अगर मैं बोलूँ तो। अच्छा, शशि वर्मा हमारे साथ है, जो एक पहली पिक्चर आप मन के डेब्यू पिक्चर है शायद लगथे, कितना एक्साइटेड फील कर आप मन के पहली पिक्चर, का कुछ बोला? पहली पिक्चर है, बहुत एक्साइटेड हूँ और बहुत उम्मीद है सबो जनता जनार्दन से कि आओ देखो और पूरा लइका सियान समेत आओ। आपे मन बर बने ही पिक्चर है और जो टेंशन में बैठे हो, जो बहुत दिन से कुछ ऐसे लगत है कि सिर्फ 2 घंटा निकालो, 2 घंटा निकाल के अपन पूरा माइंड फ्रेश करो। अलग अलग किरदार अपन के देखथन, ए दरी पुलिस वाले किरदार नहीं देखा था। हाँ, ए दरी पुलिस वाले नहीं। आप मन महिला से डरत हो, मतलब आप मन डराने वाला आदमी महिला से डरत है ए दरी। डरत नहीं है, मोर किरदार है इरिटेट हो जाथे। मतलब लेडीज मन के जैसे ही मुंह खुलथे और कुछ बातचीत निकलथे ना, तो मोर किरदार है इरिटेट हो जाथे। रियल लाइफ में वैसे नहीं हवं भैया, बहुत रिस्पेक्टफुल हवं मैं हा लेडीज मन बर, लेकिन किरदार वैसे हवे कि लेडीज मन के बातचीत से एकदम इरिटेटेड रहिथे किरदार। और कुछ कहानी में ऐसे होथे कि ओला पावर मिल जाथे कि जब लेडीज मन नहीं भी बोलत हे, तब भी ओला आवाज सुनाई देथे। लेडीज मन के मन में का बातचीत चलत हे, का ख्याल चलत हे, ओला वो तको सुनाई देथे। अच्छा। अब ये शक्ति के साथ कहानी कैसे कैसे आगे बढ़थे, कहानी में का अनफोल्ड होथे, वो आप मन फिल्म देखे बर आहू तब पता चलही। देखथन का कुछ जादू चला है, 14 अगस्त के बाद तो पता चलही। फिलहाल चला, ऑल the best है पिक्चर के लिए। धन्यवाद। सुपर डुपर हिट हो आप मन के जोड़ी है।